कुटेगी के। माए। हाँ बेटी। वो मैं लेट होण लाग रही हूँ, चा बणा दे ने जल्दी सी। ए, चा बणा के थर्मस में घाल राखी बेटी। तू घाल दे ना तावळी सी कटोरी में। ए, मैं ये आई या बर्तन धो के, तू चा पी ले, तेरी टिप्पन में रोटी घाल राखी है, अर चा घाल के अर पी के ना अर चली जाइए ड्यूटी पे, ठीक सै? ठीक सै माँ। अर टेम से रोटी खा लिए, कदे खावै नहीं। रोटी तो मैं खा लूंगी, पर मैं न्यू कहूँ थी, शाम नै ना रोटी ना बणाइए। तो? किमे मीठा बणा लिए। बेटी, मीठा के उठ जाएगा तेरे पे? गुड़ के चावल बणाए थे ना परसूं, तन्नै चार दाणे खाए अर सारी रात हांडी तू, उल्टी पड़ी देश की तेरी। माँ, मैं चावल की ना कहती, हलवे की कहूँ हूँ। फिर हलवे में घी पड़ेगा, वो तेरे पे जमा ए कोनी उठे। माँ, तन्नै ना बणाणा तो न्यू कह दे, मैं कोनी बणाऊँ, मैं बाहर तै ही खा आऊंगी। हाँ, चाट मसाला खाइए, पेट खराब हो जाएगा। आड़े सोच साच के बणा दे किमे गुलगुले सवाली। ए, माँ, गुलगुले सवाली ना बणा दिए, मन्नै कती आच्छे ना लागैं वे। हलवा बणा दूँ बेबे, बीपी हाई होगा। मैं तो चुप रह जाऊंगी, बोलण टाल कर दूंगी। ठीक सै माँ, मैं लेट होण लाग रही हूँ। खावै तो के बेटी इसी रहवै, खाया तो कोन जांदा। खावै तो मेरे बरगी रहवै, दोरे हाड पायां ही, दड़ दड़ काम करै। पर बेरा कोनी, आजकल आली बहू इसी हो, सीख सी, सीख सी। खाणा पचै इनको, पीणा पचै, कुटेगा के? ओ तेरी जिब लिख। कोई किमे ग्वार बाजरा बोया सै के? ना चाचा, इबकाला तो अपन खड़िया ही राख दिया। न्यू है अगले गेड़े सुथरी फसल हो जाएगी। हाँ, बढ़िया सै भाई, भदवाड़ हो जाएगी। हाँ। न्यू सरसम बढ़िया बण जाएगी, गेहूं बढ़िया बण जाएंगे। वा ए बात है, जमीन तोड़ने में फायदा भी के है? हाँ, ना। इब जो इबकाला खड़िया राख दिया ना, तो अगले गेड़े बढ़िया फसल हो जाएगी, बढ़िया। हाँ, हाँ। दाम में भी खिंचेगी। चलो बेटा, यो भी बढ़िया काम करया तमने। देख, थारा बाप तो छोटे छोटे नै छोड़ के मर गया था, अर भाई थारा तो न्यू हो गया था, एक बार तो खंड मंड सौदा, मखा बेरा कोनी भाई जचेगा कि ना जचेगा। फिर भाई तेरी माँ नै भी खूब मेहनत करी, अर ईब ताम ऊपर नै होगे गाभरू, ईब तमने तो इसा सुथरा काम जचाया सै भाई, मैं तो देख के राजी हो जा सूं। अब बढ़िया काम सै भाई, दोनों भाई नौकरी लाग गए, घोड़ियां भी लाग रही सैं। बेरा चाचा के है, माना हम शुरू में थोड़े अड़कसी थे, लेकिन लोगां के तान्यां नै हम मजबूर कर दिए काम करण पे। अर मजबूरी कोनी, तो हमने खुद नै मजा आवै कमा के घरां नै देण में। अरे क्योंकि लोग मिनट मिनट में कह दिया करते, बाप मर गया, इब हांडे ढकणी हम चून घलवाण दे। हाँ, हाँ भाई, होया करै सै न्यू, अर जो ऊपर बाप का हाथ नहीं हो ना सर पे, तो बालक बिगड़ भी जा भाई। हाँ। लेकिन थारे की तो या सपत सै, अब भाई तम तो सीधी लैन चाले, our new कहा करै बेटा कमावै घर नै, सुथरा दूसरे नै लागै। ये तो है चाचा। हाँ, अरे बेटा, तेरी सब बड़ाई करै सैं, बस न्यूए भाई बड़ाई लेंदे रहियो और काम करदे रहियो। अरे एक बात और सै, तेरी माँ की सेवा करियो भाई, देख उस बूढ़ी नै ना बहुत दुख देखे सैं। चाचा, हम सारी बात अच्छी तै जाणां, घटी बधी का बेरा लाग लिया हमने, अर हमने इस बात का बेरा है, म्हारे पाछै म्हारी माँ का है कौन? जब उस्से का ध्यान नहीं राखां तो फिर किसका राखांगे? कमावां तो उस्से खातर हां कि म्हारी माँ सुखी रहवै। देख, लायक औलाद हो ना, उसकी या ए पिछाण होया करै सै। और के न्यू थोड़ी बेरा पाटै सै मुँह तै, मुँह तो सुथरे सैं घण्यां के, अर माँ बाप नै टूक कोन दे, ना राह सिर चाल्लै, ना कमावै, कोई दारू पींदा हांडै सै, कोई ऐल फैल जुए करदा हांडै सै। भाई, मैं तो या ए कहूँ सूं, अपणा सै नै सीधे जाइयो, सीधे आइयो, ना किसे तै लड़ाई झगड़ा करियो, अपणा भला ही लियो जिंदगी में। कोई दिक्कत कोनी चाचा। अगर तन्नै कदे सुणन का मौका, मैं तन्नै कुछ ना, हाँ, सुणन का मौका दूर की बात, तू किसे पे झूठी भी कुहा लिए। अरे म्हारे में यो बैल है। क्या ना भाई, देखण लाग रहे सां, थारा काम ठीक सै भाई। Our new सै, देख मेरे तो भाई कालजे में सिड़क सी हो जा है, किसे का सुथरा काम चालदा हो ना, तो मन राजी होवै। या तो है। कोनी, our new कहा करै भाई, होए में सबका सीर हो सै। बिल्कुल, बिल्कुल। ठीक सै बेटा, और बता, चाय पाणी बणवाऊं तेरे खातर? ना, किसी बात करै। अरे, ना। तैं ड्यूटी पर चल्या जा सै, कदे एक आधे दिन छुट्टी हो सै, आज मुश्किल तै दिख्या मन्नै तो कई दिन में। हाँ, थोड़ा काम था कंपनी का, इसे साइड का था, फिर उन्होंने कह दी थी, बोला काम कर कर आज घर नै चला जाइए सीधा। अच्छा, मैं तो भाई बाहर बैठे देखी जा सूं, वो तम भी जाओ, बोड़िया भी जा, हैं, तो भाई देखी जा, जा बालक भाई सवेरे जाओ, सांझ नै आओ सो अपने। फिर घर का चक्कर मारया कर फिर कदा। अरे भाई, आ जा, वो तेरी माँ नै कदे आंदी जांदी गाल में मिल जा, बोल बतला लियूं सूं। उड़ै भीतर तो भाई बालक बूलक रहे, उननै शर्म आवै, के करूं उड़ै जाके ना। दिन में तो वे ड्यूटी पे चली जा है। हाँ। चाचा, तू मन्नै एक बात बता। हाँ। तेरा इस बैठक में जी क्यूकर लाग रहा है? अरे बैठक, बैठक तो भाई मन्नै कसूती प्यारी लाग रही है। पसीना पसीना टपका दिया बैठक नै तेरी नै मैं। मैं न्यू कहूँ सूं भाई, यो तो किम्मे पसीना कोनी रहा, बावला, इब तो गर्मी कोनी पड़दी। म्हारी टेम आली गर्मी ना देखी थी तन्नै। हाँ। जिद के बिजली थी भाई, अपन के तो मन्नै तो पड़ रही है भाई बाण, और ताम ही रहो एसियां में भाई आजकल। वो ही तो दिक्कत है ना। तो भाई न्यू कहा करें, शरीर नै ढालण नै, उसे ढाला पड़ ज्या। इब तू पंखे में रहेगा, एसियां में रहेगा, तो वा बाण पड़गी। हामी भाई खेतां में रहा करदे, बिना पंखे बिजली रहण दे, वा बाण पड़ रही सै। इब मैं तो यो पंखा लगा तो जरूर राख्या सै, फिर मैं तो कदे चलाऊं भी ना, सुहावै कोनी मन्नै तो। मन्नै मारेगा चाचा और तो कुछ कोनी। चलो ठीक है। हाँ, ठीक सै बेटा। हाँ, ठीक सै भाई। अरे, थोड़ी है ना। बहू आओगी ड्यूटी पर तै। थोड़े माँ। आगी बेटी। लत्ते धो दिए थे के तड़कै खातर? हे बेटी, लत्ते तो, बिजली तो आई कोनी, कदे जावै थी, कदे आवै थी। मन्नै तो तेरे सूट हाथ तै धोए हैं। धो तो दिए होंगे। हाँ, धो के सुखा दिए, घामड़ा हो गया था। प्रेस प्रूस कर दी? बेटी, बिजली हो तो प्रेस कर दूंगा, रात नै कर दूंगा। आए माँ, मैं तड़कै के पहर के जाऊंगी? तू चिंता ना करे, मेरी बेटी नै सवेरे प्रेस करे कराए मिलेंगे। ए माँ, माँ हो तो तेरे बरगी हो, नहीं तो है ना जामदा ही मर जा। ए जामदे माँ कोनी मरया करे, बावली बेटी। ए माँ, मैं नू कहना चाहूँ, मन्नै जाम दे अर माँ मर जे। फिर तेरी माँ थोड़ी हूँ मैं, तेरी तो सासू सूं। हे माँ, मन्नै तो है ना तू सासू तै, ओ, माँ तै भी बढ़िया लागै है और जमा प्यारी। मन्नै तो माँ की याद ए ना आंदी। फिर याद करके के करेगी? मेरी बेटी के प्रेस करके लत्ते दूँ सूं, पोई पाई रोटी, बिछे बिछाई खाट, मंजे मंजाए कासण, तू ड्यूटी पे जा, आराम तै रह, घर का काम की कोई चिंता नहीं तन्नै। बस माँ, यो ए तेरी अच्छाई है जो मन्नै पीहर की याद ना आण देती अर ना मन्नै कदे आण दिए। दुनिया की सासुआं की ढाल बदलिए ना बस तू। ना, चिंता ना करे तू, या इसी ए पाओगी। मरगी ना तो भी उठ के रोटी पो दूं थारी, जा। तू मरे ना, चल चाय प्या दे, थक रही हूँ मैं। ओहो, चल, चल, चल। जानू, मुंह फुलाए क्यां तै बैठ गई? बस ऑफिस में घणा काम हो जे, थक जू हूँ। तो इब तो 10 दिन की छुट्टी ले ली तन्नै। तो 10 दिन की छुट्टी ले ली, तो छुट्टी तो मन्नै थोड़ी ली थी, घर में घुटे जाऊंगी, किते घुमा ल्याओ। कित घूमण चलेगी, बता? किते भी चालो, बोलो किते घूमण चलेगी, ये तो कोई बात थोड़ी हुई। स्याणी, तन्नै बेरा ना, आपां जमींदारां के बालक सां, अर मन्नै तो आवै शर्म, किते गए कोनी आज लग। अर इन्नै किमें माँ का डर लागै है, कदे वा टोक दे। माँ नै मैं आपे मना लूंगी। इब नू बताओ थम, नौकरी तम लाग रहे हो, नौकरी मैं लाग रही हूँ, ठीक है, दोनों जने कमावां हां, अर फेर भी वो पीसा ना आपां बरत नहीं सकते, फेर फायदा के इतनी कमाई करण का? अरे वा बात तो ठीक सै, फिर मेरे तो नू समझ में कोनी आंदी, जावां तो जावां कित? शिमला चलना, गर्मी पड़े है। शिमला के करेगी, बारिश का मौसम सै, किते न किते मर जावांगे उड़े। कितनी तो हरिद्वार चालां। हरिद्वार बूढ़े ठहरे जाया करें, किसी बावली बात करे तैं भी। हरिद्वार चलना, कोई बढ़िया ही जगह बता। जानू में चालां। वो क्यों है? चलो तो सही, मैं बता दूंगी फिर आगे। हाँ, किते पहाड़ पे ले जाके धक्का मारेगी ये? या के बात हुई, पहाड़ पर तो धक्का मारेगी ते? मारना ही होगा तो मैं आड़े ना मार दूंगी, पहाड़ पे ले जाके जरूरी मारना होगा मन्नै? बावली बात करे जाओ। और आजकल सीजन चल रहा सै, रोज अखबारां में पढ़ां हां, घूमण का नाम लेके जाएंगे और किसे नै तो गोली दे दे हैं, किसे नै पहाड़ पर धक्का दे दे हैं, रोज मर्डर होवे हैं। नू बताओ, कै साल हो लिए अपणे ब्याह नै? अपणे ब्याह नै तो 3 साल हो गए। फिर आपनै इतना सा विश्वास कोनी होया मेरे पे? अरे फिर भी के बेरा, लुगाई की नीत कद डगमगाई जाए, बेरा कोनी होंदा। तो नीत नू बताओ, बाहर जाए पाछे डगमगावेगी के, वा घर में कोन डगमगा जेगी के? हाँ तो घूमण की बात करे तू, भ्याणी चाल अपणे, फिल्म दिखा ल्याऊंगा तन्नै। भ्याणी चाल, फिल्म दिखा ल्याऊं, के है भ्याणी? तो और के, फिल्म देख आवांगे। मन्नै कोन देखणी, बाहर चालदे हो तो बताओ। तो चाल पड़ांगे फिर, मुंह ना सुजाया कर तू, हंसदी रहा कर, भूंडी बहुत लागे है नू मन्नै। हंसदी रहा कर, भूंडी लागे। 10 दिन की मेरी छुट्टी है, 3 दिन मेरे ऊं निकल गए, 7 दिन रह गए, 7 दिन में कित घुमा ल्याओगे? 7 दिन में तो मैं तन्नै अमेरिका घुमा ल्याऊं। 7 दिन तो बहुत घणे होए हैं। सपने में घुमाओगे। बा, हकीकत में तड़कै ले, तड़कै घुमा के ल्याऊंगा तन्नै चंडीगढ़, मनाली। और बोल। रहने दो, तड़कै उठदे बदल जाओगे। अर माँ पे बूझ लिए, ठीक सै, वा जिम्मेवारी है तेरी। अर माँ ना मानी तै? के, इब तै तो नू कह दी, मैं माँ नै मना लूंगी। तो फिर थोड़ा बहुत तो सहारा तम भी लगाओगे। ठीक सै, नू तो मैं, अरे ढंग के सूट पहरया करिए, के पहरे, कितने बढ़िया बढ़िया ल्याके दे राखे तेरे तै। ऑफिस में इसे चाल, घणे हैवी ना चालते। अर यो भी ऑफिस के मुकाबले तो बहुत घणा हैवी है। बेरा कोनी, 3 साल ब्याह नै होए सैं, बूढ़ी लागण लागी तू। इब तो बालक भी ना होए हैं, तड़कै बालक होंगे जी तेरे। देखिए कदे और किमे दिखदा हो बाहर, ज्यां तै मैं बूढ़ी दिखदी हूँ। आहो, तेरा तो मैं बताऊं, कदे कोई बात कह ल्यो, जिद्दे शक करेगी। फिर शक की बात ते करो हो आप, बोल्या बूढ़ी लागण लागी। क्यां तै बूढ़ी लागूं मैं? तो वे 2-2 हजार रुपये सूट ल्या राखे, वे कद काम आवैंगे, बता। तो नू बताओ, ऑफिस में कौन पहरया करे इतने भारी भारी सूट? अरे बुआ, इब ऑफिस में है के, इब तो घरां सै। तो फिर इब गर्मी तो देखो कितनी पड़े है। साड़ी बांध लिया करे। मेरा कहने का मतलब यो है, सुथरी लागणी चाहिए। लिकड़े लिकड़े खत्म हो गए। देख के पागल हो रही, चार लिकड़े में आग ना बळे। तो फिर प्लाट में जाओगे जद वो रोटी आओगी, थारे जाए बिना मन्ने ठुआ के कौन ले आओगा? हाँ, तो और लुगाई पता ही आपस में और मिल जाए। इसी दोपहरी में कोई ना पावे, और सांझ होए पाछे ले आऊंगी लिकड़े, बाबू की आँच बनाऊं थी। तो भीतर पड़े होए कदा लिकड़ा, और पड़े होंगे पाँच चार। कोनी पड़े, चूल्हा लाग गया। तेरा दिमाग कड़े रहे पहले? 3 दिन हो गए लिकड़े खत्म होए, थाम के बोले, संडे वाले दिन भरवा के ले आऊंगा। तो संडे मैं कौन सा सरकारी नौकरी लाग रहा सूं, खेती बाड़ी करूँ सूं, भागवान, कड़ा दिमाग सै तेरा? मेरा दिमाग सही है, थमने खेत में जाणा ना था संडे ने, वारना था अपना पानी का। मैं ना कहती ड्यूटी पे जाओगे। एतवार ने छुट्टी हो मेरी सरकारी। हाँ, सरकारी छुट्टी हो थारी एतवार ने। पागल है। बकवास करने लाग रहे। किन तरह बाबू दिखे है ना? बैठक में बैठा है बाबू, कम से कम आँख तो खोल के चाल पड़ा करो, किमे दिखेगा ना थमने। के करूँ भागवान, तेरे ते यार किमे दिखदा है कोन्या, बस आगे पाछे तू ही दिखे जा। होगा। हो गया। देख, देख, देख के राजी हो रही, देख के राजी हो रही, दिमाग है। के है? असली, बहुत असली। के है तो फिर? तम हमेशा हर बात मेरी गेल क्यों पड़े रहो? तू ए दिखे, तू ए दिखे, मन्ने बेरा है मैं ए दिखूं। ये पड़ोसी भाभी गेल जाऊं मजाक करने खातर। ठीक सै। मैं नू कहूं थी के बाजार में चलो। के लेना बता? मेरा सामान खत्म हो रहा, वो दुआ के लेना नू, थमने टाइम लागता कोनी। आज थोड़े टाइम तै आगे, तो वो काम करवा आओ। कोई बात कोनी, बाजार में भी चल पड़ांगे। और बाबू खातर नया धोती कुर्ता भी लेना है। एक बात बताऊं? हाँ? कुर्ता दर्जी सिलना जा लिया। हम भाई? हम भाई। धोती तो लेनी पड़ेगी। हाँ, तो धोती, धोती लेनी रहती, कुर्ता बाबू का सिल लिया। एक बात मैं बताऊं तन्ने? हाँ। चलो, बाबू का फोन आया था। फिर? घर ना जाओगा। ठीक है हो। तेरा भाई खातर छोरी देखण सा है। अच्छा, फिर नू साफ सुथरी बात बताओ ना थामी। हाँ, साफ सुथरी बताऊं। राम राम चाची। ठीक सो? अरे म्हारा सोनू आया के? ना, सोनू तो कोनी आया। बेरा नहीं, कई बार हो गया ना। मैं जाना, उसका, आपका काका तो हुक्का पीना आ जाओ। ना, आड़े तो कोनी यार, जा बार तो दिख जा रे, बैठे में ही कोनी बैठा। अच्छा, तेरा काम किसा चल रहा है? मेरा तो ठीक चलेगा कि मतलब खेती बाड़ी करनी सो और के मतलब समझना। भाई, खेती बिना भी किमे कोनी नहीं। खेती करोगे, जब है तो म्हारा वर्ग्या ना नाज दाना मोल लेना पाओगा। जब म्हारे की ढाल सारे नौकरी वाले होगे, तो खेती कौन करेगा? अच्छा काका, एक बात बताओ, जब थमने दाने मोल देवांगे हम ही, तो फिर तो म्हारा चलिया ढूंढ। अरे भाई, न्यू कहा करे, टका देना और गज पड़ाना, पर कई बै मोल ने भी ना ठ्यावे। कोई बात ना, पाँच चार बोरी चाहिए, ले जियो। हाँ, ठीक सै भाई, कह दूंगी सोनू ने, पहला पीसे दे देगा, नहीं तो फिर बाबू और किते साई लिए पाओगा। ले। तो चाची ने कह दी, तो बाबू और किते साई ना ले, पर पीसे दे दियो थारे पास जदों। ए, मने बेरा इसका बाबू जो किमे कह दे ना, तो वो टाला कोनी हो। हाँ, तो बस तो फिर थमने बेरा सै, फिर क्यों रुपया जिक्रा करया करो बार बार आगे। ठीक सै भाई, भेज दूंगी सोनू ने। चाची, चाय बना देती। बस बेटी, मने काम है, वह बहू तो ड्यूटी पे गई, अर वह भी ड्यूटी पे गई, वो सोनू है बेरा कोनी किन्ने लिकड़ गया। बहू ड्यूटी पे, क्या बात, सरकारी लागी में? अरे वो प्राइवेट ही करे, चारों आप अपना काम करे भाई, घर का मैं संभाल लूँ सूं बस। फिर चाची? उस देख, सही बताऊं, बुरा ना मानेगा कि कर तो राखी तेरी दुर्गति। ना रे भाई, घर का काम करूँ हूँ और मेरा भी हाथ पाँ चालदा रहे, काम करूँ। ए चाची, के सारी उम्र काम में करी जाओगी? देखा जदे काम का लागी पाओ, कदे घेर कर, कदे घर का। काम से जड़ा कर्म से। तेरी सासू होंदी, भाभी न्यू कर जी, पर मैं लाग रही सूं। मने वार हो छोरा। या काकी भी काम करदी करदी मर जाएगी बेचारी। एक बात बताऊं, कसूती दुर्गति कर रखी इस लुगाई की। उन टिंगरा ने बहू ने दिखे है कोनी किमे। अब थारे काम, माँ काम करना, कम से कम घर का तो फूक जे धंधा। और फिर दो बहू से। बड़ाई देख लो अगली की। जे 1% भी बहू के बारे में किते गलत कहंदी हो, कुछ भी, सारे ने बड़ाई मारे जागी। बहू न्यू, बेटे न्यू, और सबने बेरा है कितनी दुखी कर रखी है। बेरा अच्छा है, फिर किमे कह कोन सकदी, मजबूर हो गए। 2 घंटे हो गए तेरे लत्ते लागी ने। खड़ी होकर चा चू बना देगी मैं। माँ ने कह देंदे, माँ बना देती। माँ तो यार सब दिन घर का काम करे ही ना है, इब तू है, तू बना लिया। तो मैं भी तो ऑफिस में काम ही करती होगी, कोई बिठा के थोड़ी रखे मने। ओ तरीका है, काम तो हम भी करा हाँ, हम तो कोन थकदे तेरे की ढाल। मैं तो कति भयंकर ढाल थकूं हूँ। टाल कर दे फिर। बावला हो रहा है, टाल कर दे के। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ था, इब कल जो सैलरी आओगी मेरी, उसमें एक माँ का खाता खुलवा द्या, 500 रुपये महीना दी जावांगे। माँ धोरै थोड़े पीसे इकट्ठे हो जाएंगे, काम भी आ जाओगे। इसी बावली बात करण लाग रहा है। माँ ने जो पेंशन मिले है ना, वा भी मेरे ते ही दे दे है। और रही बात पीसे जोड़न की, तो मेरी कोई टूम ठीकरी करवा दे। तन्ने बेरा है, सोने का भाव बढ़ण लाग रहा है। और न्यू भी माँ कित हांडेगी धक्के खांदी। अच्छा, तो तू न्यू चाह तेरी टूम बनवा दूं, तन्ने पहरा दूं राणी रूखा हार? तो और किसने पहराओगे, न्यू बता दो थाम। माँ रखे भी है के पीसे? आज लग जै माँ ने रखे हो तो फिर बताओ मन्ने। फिर बेटा फर्ज बने है अक अपनी कमाई माँ ते देण का। तो पति का फर्ज कोनी होता के लुगाई की टूम बनवाण का? फिर तू कमाण लाग रही, बनवा ले तेरी। फिर मैं तो अपने की बनवाऊंगी, थाम ना बनवा के दे सकते कदी? अरे हमने तो घाली होंगी तेरे, जब जिस टाइम पे ब्याह के लिया तन्ने। के घाली थी? एक वो मंगलसूत्र, उसके अलावा कुछ ना घाली उस टाइम पे। अंगूठी गैल ते ल्याई थी। किने घाला के, दिखा। हाँ, दिखा, धर राखी उस अलमारी में, झूठी। मैं एक तो ना मेरे कानी मारण कानी ना भाज्या करो। और तेरे अचार घालूं अड़े, अक तेरी पूजा करूं? छह बार चाह की कह ली। चाय बना ल्या। इज्जत है, इज्जत है, इज्जत बोल। देवता, चाय बना ल्या, प्लीज। सॉरी बोल। ना बोलूं। पी ले तो चाह, पी ले मट्ठो। टाल कर दे, माँ आपे बना ल्याओगी। ठीक, ठीक है, मैं तो न्यू सोचा सांझ का बाजार में चलांगे, चिड़ियाघर दिखा ल्याऊंगा, पर के जरूरी है, ठीक है? सच्ची? ना, ना बोला। तो बोलण लाग रही। फिल्म दिखा ल्याऊं और टाल कर दे फिर। तो चाल पड़िए। सॉरी। न्यू बता, सूट पहनना अक साड़ी? सॉरी कोन्या बोलूं, देख। ठीक है तो फिर। फिर मन्ने जाणा ही कोन्या, जा। टाल कर दे। हाँ तो जा, उरे ते खड़ा हो ले मेरे धोरै ते। बाबू, मैंने वो 2 किलो और ले लिया। बेटा देख ले, तेरे तो डोल है ना, तो ले ले, कदे दुखी हो जाए बिना काम। दुखी क्यों होना? हम दोनों रहे, दोनों कर लेंगे मिल बांट के काम। बेटा सो तो दोनों, फिर न्यू अपने घर आले भी सैं, और भाई दो जने तो के खेती का संभलेगा इतना? ओहो, इतने संभाल रखे हो तो और सही। भाई तो मैं के नाटूं सूं, और न्यू तो किल्ले बढ़िया हैं वे भाई, न्यू से। उस वाले रामफल वाले लिया। हाँ, हाँ। बढ़िया पैदावार सै उनमें। हाँ, वो बढ़िया अच्छी माटी के सैं, टिब्बे के कोनी, बेरा मन्ने। हाँ। वो मेरा आगे भी जिक्रा करा था, बोल्या, ठेके नै ले ले। मखा भाई, छोरा जाणै भाई, वो करा कराओ सै, मैं तो खेत में कदे कदाऊ जा सूं। बस थम संभाल्या करो खेत ने, इतना काम करा और खेत ते ही चल्या गया और आ गया। काम सै ना वो मैं आपे कर लूंगा। खेत में तो बेटा रोज चक्कर मार आऊं मैं, सवेरा आज भी गया था, देख के आया था, बाजरा भी सुथरी ढाल लाग रहा सै, गुमारी भी लाग रही सै। फिर न्यू सै भाई, मेरे तो काम तो कोनी होंदा, संभाले सकूं मैं तो। हाँ फिर बाबू, थमने काम की कौन कहवे है, थम बस बैठे दिखे जाया करो, वो ही बतेरा हमने। हाँ बेटी, ठीक कह सै, बैठा तो सूं ही भाई, बाकी काम तो थम ही करो सो देख। अर मेरे तो कोई हाड पां चल ना, अर बेरा कोनी भाई, आगे बूढ़ा होंदा जा सूं, खेतां जाया जा के ना जाया जा। अब एक बात बता, हम कौन से जवान रहांगे, बूढ़े तो हमने भी होना सै। और बाबू जी तेरे हाड पैर चालते तो बतेरे हैं, बाबू रोज खेत का एक दो चक्कर काट आवै है। अरे कोई बात कोनी बेटा, क्या बूढ़ा हुआ तेरा बालक हो जाए कमाण आले, जिस तरह तू मेरा हो रहा। हाँ भाई। अब एक बात बता, ये तो वो पीढ़ी दर पीढ़ी रिवाज चालती आवै सै, बूढ़ा सब नै होणा सै, सबके बालक होणे सै। अरे फिर न्यू बेरा बटेगी, अब कोई सारी औलाद एक सी लिकड़ेगी। अरे एक बात बताऊं के, अच्छे हो ना, उनका अच्छे पैदा होया करें सैं, समझ गया? कि तू अच्छा है ना, तो तेरी औलाद भी अच्छी पैदा हाँ, तो होगी। बाबू, या बात तो सही कहा, बाबू अच्छे थे तो थम बाबू के अच्छे पैदा हो गए। हाँ, और भाई न्यू सै, बूढ़न तो के चाहिए, बेटा बहू है ना, राजी खुशी की बूझ लो, धोरै बैठ जाओ, बतला लो, या ले उससे में राजी हो जाए है। अच्छा बाबू, एक बात बता, जब काल नै तेरी मेरी लड़ाई माच गई, हाँ। तो क्यां की उलाहने देगा? मैं भाई लड़ाई माच गी तो बहुड़िया ने कह दूंगा, भाई यो तेरा धणी ने डाट ले। बाबू, जब तक मैं थारे बेटे ने जानू ना, ऐसा मौका आवे कोनी कि थमने मेरे तक कहनी पड़े, कोई शिकायत करनी पड़े। ए बेटी, बेरा मन्ने, यो मजाक करे सै, न्यू अगले जमोड़े दिन गिणै दांद, मन्ने बेरा है इसका, मैं भी हंसी मजाक कर ल्यूं सूं। अच्छा, न्यू बताओ, चाय पियोगे, अक किमे खाना पीना और बनवाना है? बाबू हलवे की कहवे था, सवेर का वो हलवा बना दूं, बाबू हलवा खा लेगा। नहीं तो हलवा बनाया ना है। तो फिर थाम ही तो इब आए हो, बाबू ने बोला एक बार बेटा आ जा है, दोनों बैठ के इकट्ठे खावांगे। न्यारे न्यारे थम खाओ कोनी। हे भगवान, खाना बाबू ने सै हलवा, अरे खाना थोड़ी खाना सै। थारी बाट देखण लाग रहे बाबू। अरे मेरे सारा थोड़ा बहुत तू भी खा लिए। अच्छा, के आंट होगी, हैं? बाबू के बिना थमने किमे मिले तो है कोनी। हाँ। ले ठीक सै बाबू, मैं जाऊं बना हाँ, ठीक सै बेटा। अरे बेटा, कम कर ले कदे बना दे उसने सुकरे। दे बेटा, नू सै, नू हंस बोल के प्यार प्रेम ते रह ना, तो घर स्वर्ग जिसा लागे कोनी, अर जी भी लागे। अर कई घरां में तो देखां ना भाई, लड़ाई झगड़े हो ज्या सै, उड़ै को तो जी लागै ना, को टूक भावै ना, उड़ै के रहणा सै? बाबू, वो घर नरक बण का हो जाए। और नरक तै भी भुंडा हो जाए सै भाई। बाकी मेरे तो भगवान नै है ना भाई, बेटा बहू खूब बढ़िया दिए सैं भाई, भगवान सब नै बाबू, एक बात बता, पंचायत में जाओ तो शिकायत तो करते होंगे लोग मेरी, है ना? थारी? और? थारी क्यां तै शिकायत करें? और थोड़े बहुत जलते मिलते। ले भाई, होगी, फोन हो गया। हेलो, हाँ राहुल, ठीक सै, 10 एक मिनट में करूँगा, 10 एक मिनट में करूँगा। काकी राम राम। राम राम रे भाई शास्त्री। कित जाए तन्नै भी काकी? फोन ना था, टेम में ना लागदा। फोन तो बस उसको रमेश को था। अच्छा। कित जा गई है? अरे भाई, पिलसण मिली है, बस वो एक जोड़ी चप्पल्यां की ल्याई सूं उस बहू की, उसनै तो टेम कोनी नी, और उनके घरां पर ना चप्पल कोनी माली आई आंदी हुई। कै रुपया मिले? बस ये 3200 रुपये मिले। 3200 रुपया मिले। क्यों, ये बहुआं के बाथ मारण लाग रही, कन्नै राख्या कर थोड़ा बहुत रुपया। अरे कित लेके जाऊंगी मैं, तू न्यू बता, मेरे सैं तो बहुआं के छोरयां के सैं। काकी, बुढ़ापा में बहुत काम आवेंगे ये, अर मैं दिखा दूंगा तन्नै। कही शास्त्री उस दिन, ठीक कहा था मन्नै या बात। ना रे। तो अब किसका बेटा और किसकी बहू, पैसा सै इतना सब किमे सै, हाड़ पां तेरा चालैं सैं इतना सब किमे सै, पाछै कोई किसे को कोनी। बहम सै भाई, छोरे आच्छी ढाल बतेरी राखैं मन्नै, बहू बतेरी आच्छी ढाल राखै है। सारी हाण माँ, माँ, माँ राखै है। काकी, आजकल भगवान की फोटो खंडित हो जा, उसनै लोग घर तै बाहर नै काढ दें, तो फिर भी इंसान सै। भाई, मन्नै भगवान का दर्जा ना लेणा, अर भगवान की मूर्ति हो, वा खंडित हो जा, टूट जा, फूट जा, फिर उसनै घरां राख के करै भी के, बाहर गेर के आवैं। काकी, तू कौन सी साबत रहेगी? तू भी टूटेगी, तू भी खंडित होगी, तन्नै भी काढ देंगे फिर बाहर नै भाई। अरे, जब की जब देखी जाएगी, इब तो जितना चालै है इतना काम करां हां। जिद दिखावै किसनै की, अर कन्नै राखेगी पैसा, तो सेवा भी बणेगी, सारा काम बणेगा। ना रे, पीसां का तो ऊं बहम सै, पीसे बालक बतेरे कमावैं, मेरे लिए पीसां नै कड़ै लेके जांगे। ए काकी, तू कोन मानै, अर पाछै तेरे या समझ में आवैगी, उस दिन शास्त्री सही रहो थो। अर इब भी मेरी मान लेगी, थोड़ा बहुत राख ले, मैं न्यू कोन कहूँ तू सारा राख, कन्नै इकट्ठा करेगी, तेरे बुढ़ापा में काम आवैंगे। बुढ़ापा के बेरा किसनै देख्या है, के बेरा मालिक चालदा हाड़ पां ठा ले और बिना काम, वा उस आली बात सै। देख, तन्नै बताऊं, कीड़ी का कट्ठा करोड़ा नाज, माखियां का कट्ठा करोड़ा शहद, अर इंसान का कमाएड़ा धन, उसकी औलाद दूसरे बरत्या करै, खुद के काम ना आया करै। समझ मेरी बात है। बरती तो दूसरा आएगा, लेकिन वो धन तेरे धोरै रहेगो नी, इतने तेरी सेवा बण जाएगी। मैं तो ये भी आए कहूँ, वो धन तेरे धोरै रहेगो, इतने तेरी सेवा बण जाएगी। मन्नै इसे भले घर की बहू ल्या राखी, पढ़ी लिखी, नौकरी करै है अर सेवा करेंगी बिना लालच के। ए काकी, एक बात बताऊं तन्नै, चश्मा लगा के बताऊंगा। हाँ, बता। हाँ, हाँ, चश्मा लगा लूँ। गधा के आँख में घी घालण का मेरी फोड़ सै, तेरे में तो बण रही सै वा। न्यू कुकर बोल रहे तू? अरे काकी, मैं सही बोलूँ सूं, इब भी तू मेरी बात नै कोन समझ रही। भाई, मेरे तो देख, मन में या है कि मैं अपनी औलाद तै किमे भी लुको के ना राखूं। बाकी तेरली बात पे गौर करां, कदे सोचांगे, कदे टेम लागे। मेरे तो चश्मा चढ़ रही है और तेरे चढ़ा राखी सै, उतार ले चश्मा नै, हकीकत में फायदा में रहेगी। ये भी कहूँ सूं। बहम सै तेरे। ए, ठीक सै। मेरे बालक बहुत बाकी मेरी बात याद जरूर राखिए, या बात मैं आऊंगा और याद जरूर राखिए। ठीक सै भाई, कदे टेम पड़ गया, मौका लग गया तो याद रख लूंगी। और ना इसी इसी शिक्षा देणी है तो मन्नै घणे आवैं हैं। चलो ठीक सै। वार हो सै, बहू ड्यूटी पर और जागी। ठीक है, को मानना ना काकी मेरी भी। आजो जल्दी सी, फिर लेट हो जावांगे। माँ। हाँ। हम घूमण जावां हां। घूमण जाओ हो? हाँ माँ, इसका न वो कंपनी की तरफ तै टूर आ रहा है। थारे घरां जाओगे? बाहर घूमण जावां हां। बाहर घूमण? बेटा, घर का काम थोड़ा बहुत तो करवा दे, छुट्टी है तो। माँ, छुट्टी कोन्या। और? और क्या होती? छुट्टी कोनी। कंपनी के काम तै जावां हां बाहर। मुहाली, अर आड़े तै 300 किलोमीटर दूर है। बेटा, मेरी भी आसंग सी कोनी ने, सारे गोड्डे न्यू चणक चणक करे है, हिम्मत सी कोनी। फिर दवाई ले ले माँ, ना डॉक्टर ने कह दूँ, हम घर ना आ जा, दवाई दे जाएगा। और बता। अरे दवाई तो ले लूँ, फिर आराम भी करना चाहिएगा। इब काम में करे जाऊंगी तो मैं घर का काम ये इतना बड़ा देखी। फिर माँ, तू के चाहवै, हम टाल कर देंगे? एक आधी बार तो इसका टूर लिकड़ा है, उसे दिन नहीं जाओ, फिर या बांगा मुंह करेगी। मैं न्यू कहूँ, आग लगेड़ा कोनी लिकड़ा के वो टूर। माँ, वो बेरा फिर कितने साल में लग जाओगा? और पाछे उड़ै जाण में रुपये लागे हैं। ये तो कम दोनों जने जाओ के? इब तैयार हो रहे तो दोनों ही जांदे होंगे। के बात माँ, जमा न्यू आंखें की रोशनी कमजोर होगी के? ना भाई, आंखें की रोशनी तो के कमजोर होगी। बस तो फिर। मैं न्यू कहूँ थी, अब मैं भी तेरे मामा के जाऊँ और तेरा मामा घणा बीमार हो रहा है। माँ, तू मामा का चल जाए, घर का काम कौन करेगा? घर में भी तो रहना चाहिए कोई ना कोई। ठीक सै भाई, उसने पूछूंगी चंचल ने, जे वा दो दिन घरां रह जाएगी तो मैं जा आऊंगी तेरे मामा, मन्ने तो कई साल हो गए गए। ठीक सै माँ, उससे पूछ लिए। चल लो ना, लेट होने लग रही। वो डॉक्टर ने भेज दूंगा, दवाई ले लिए। मोटरसाइकिल पे घणी वार लागै थी। एक टिक्का लवा लिया और के गोली गाली लाके दे दे, मैं कड़ै हांडूंगी पैदल, पाछे तै रुक्के मारने भी अच्छे कोनी। न्यू कह देगा हमने पाछे तै बोल रहे। ले उरे आराम फरमाओ सै माँ। हाँ भाई। सारा घर में टोया है, उरे के करे बैठी? अरे मैं तो चौड़ा चुगान में बैठी सूं। टिप्पण घाल दे, ल्या काम पर जाऊं। बेटा, आज तो बाहर तै खाइए रोटी, ओड़ै वो बहू की भी बिना ही घाले गई और रोटी न्यू बोली, मैंने भी वार हो सै, मैं तो कैंटीन में खा ली। मेरा सिर चकरा जमा, बेरा कोनी बीपी हाई हो गया कि कम हो गया कि। तो तन्नै न्यू बेरा माँ, बाहर का खाणा मैं खाऊं कोनी, घर का खाया करूं। अरे आसंग कोनी थी जिब थोड़ी वारी जाग आई। तो गोली लेके न काम लाग जांदी माँ, गोली पड़ी अपने घर ने। इब मैं अनपढ़ हूँ, मन्ने के बेरा कौन सी गोली क्यां की है। वा रे पत्ता आली रही, वा ले ले रे। अरे पत्ता आली ले राखी जिबे तो चक्कर बंध रहा बेटा। तू न्यू कर, आज वो के खाए करे, वो डोग डाग के वो खा लिए भाई। आहो, सारा दिन भूखा मरूंगा, तन्ने तो कह दिया माँ। तन्ने न्यू बेरा वा सवेरे ऑफिस में जा है, उसका तो ऑफिस का टाइम सै, तैं तो बखत तै उठ के काम कर लेंदी। बेटा, मेरी आसंग कोनी थी, बखत तै तो उठूं हूँ रोज। तेरे तै 20 बै कह राखी माँ, सांझ नै तबीयत डाउन हो ना, तो शाम नै गोली लेके न सो जाया कर, फिर ना। अरे बेटा, सांझ नै भी गोली ली थी, मन्ने न्यू शक लगा था, बुखार चढ़ेगी जिब वा गोली ली थी। अरे पत्ता आली, जिद का चक्कर बंध रहा है, तड़के जागे कोनी आई नी। अर उस बहू ने ठाई, बोली, तन्ने रोटी कोनी पोई, मैं तो इब जाऊं, बोले, उड़ै खा ल्यूं कैंटीन में के कही करवा। तू भी खा लिए बेटा। इब देखो, तेरा चक्कर कोनी मिटा माँ, चक्कर तो म्हारा बांध दिया तन्ने, बाहर की रोटी खा खा के पेट खराब हो जाएगा, फिर तैं ना समझे। बेटा, वो आज टाल होई है, नहीं तो रोटी थारे उठण तै पहले पोए दूं हूँ मैं। तो माँ, एक दिन भी बाहर का खाणा खा लूंगा ने, तन्ने न्यू बेरा सै, पेट खराब हो जाएगा। दो दिन टाल कर दे बेटा जाण की, मन्ने डॉक्टर के दिखा ले, मैं ठीक हो जाऊंगी, थमने काम की ना कहूँ। मैं सरकारी नौकरी लाग रहा हूँ माँ, प्राइवेट नौकरी करूँ, जाऊँगा तो ये तनख्वाह देंगे। सही कहो बेटा, प्राइवेट नौकरी करो, उनने भी तनख्वाह कोनी। मेरे पे तो खड़ा नहीं रह जांदा भाई। हाँ, ये तेरे पर क्यां नै खड़ा रह जाएगा माँ, मैं भी 12 घंटे खड़ा होके ना आऊँगा इबे, और भूखा बाणा। तो बेटा तू, वा बहू गुजारी है ना, आज टाल कर दे, मैं न्यू कहूँ, मन्ने दिखा लिया डॉक्टर के। तो घरां बिठा देंगे मन्ने, आज टाल कर दी। जा भाई, मैं ले लूंगी गोली। जाऊं तो गाय और के करूं? अरे, तेरे न्यू भी दया कोनी, मेरी माँ की आसंग कोनी थोड़ा बहुत। माँ, तैं तो ठीक हो जाएगी, मन्ने दोबारा नौकरी ना मिले। यह बात भी सही। फिर समझ्या कर तू। दोबारा नौकरी। मस्यां तै नौकरी मिली थी, या छोड़ के घरां बैठ जाऊं। हाँ भाई, सरकारी नौकरी सै कोनी। प्राइवेट नौकरी है। तो सारी समझ है माँ, फिर भी कहे है मन्ने। ठीक सै बेटा, बारे पत्ते की गोली ले लूंगा। हे भगवान, खखारे पत्ते की गोली, खोपरा थोथा बना लिया। के करूं, के ना करूं। एक वा घूमण गई, दूसरी वा ड्यूटी पे गई। मेरा भाई बीमार सै, मन्ने तो उड़ै जाणा टेम कोनी। ओए, ले लूं गोली, ठीक रहूंगी। कोई आस पड़ोस का भी कोनी दिखदा। किसे की मोटरसाइकिल पे बैठ जाओ, डॉक्टर के भी जाऊं तो पोछा मार लूं पहला, ये थोड़ी खिचड़ी बना के खा लूंगी भाई। हे माँ, मर गए। भाभी। हाँ। के बात हुई? न्यू किस तरह कराओ सै? लेटी रह। हो देवर, संग कोनी नी। अच्छा। हाँ। के बात है, बुखार बुखुर होए के? बुखार होए रही है, 2-3 दिन हो गए किमे हिम्मत सी कोनी रही। अच्छा। काम कुम पड़्या ही दिखे सारा। अरे बीमार की देही सै, बीमार तै के काम होया करे सै। अरे मैं तो नू आया था, वो आमिन नू कहता, ले उसने कही थी, सोनू ने गेहूं की चार पांच बोरी सै, वो ठा लिया अर बेच दिया उसने। वो सोनू ड्यूटी पे गया देवर, अर वा बहू भी ड्यूटी पे गई, अर वो छोटना छोरा अर बहू घूमण जा रहे हैं, मेरी हिम्मत कोनी नी। और तू बता, तेरे तै के गेहूं आवैं सै अर तू एकली, उसने राख लिया अर छोरे ने, के बहू ने राख लिया रे। ओ, थमने तो बेरा है, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। प्राइवेट नौकरी सै, एक दिन घरां रह जाए तो अगले दिन न्यू कह दे, घरां ए रहिए भाई। हम पर नू थोड़ी हो सै, नू तो कोई इमरजेंसी आ जा, घर में बीमार हो जाए, इस तरह तू हो रही है और तेरे किमें हो जाएगा तो? मेरे के हो था, बुखार चढ़ रही है, गोली ले ली, उतर जाएगा देवर। तू बता, तेरी तो ठीक सेवा बाज रही है ना? अरे मेरी तो बढ़िया सेवा बाज रही सै, टेम पर रोटी मिल जा, चाह पानी टेम पर मिल जा सै, कोई दिक्कत कोनी। अरे बालक सै ना, काम भी कोन करण दे, मत भाई बेटा यो कर दूं, यो कर दूं। ना बाबू, तू तो अपना बैठा आराम ते खाट पर है, और काम मिल्या करणा हमेशा। काम कुम तो ले मैं भी करे ल्यूं, पर बेरा नहीं, इब सी आगे न थकावट घणी होण लागी। आण के काम कर ले भाभी, तन्ने सारी उम्र काम करया सै, के आज लगी थी तू? मैं तो देखण 40 साल हो गए। अर एक बात बताऊं, ईब के तेरी काम करण की उम्र सै, आराम तै बैठ के न खाट पे सेवा हो जाए तेरी, टेम पर रोटी चाह पानी मिल जा, यो ए काम सै। अर तू, मैं देखूं सूं रोज सवेरे 4 बजे तू उठे सै। अरे कदे बाड़े में, कदे खेत में, कदे घर का। के करूं तो, एक खोला तो चाहिए ओड़ कुणबे में, दूध धार खातर मोल का ल्यावां, फिर इतनी तनख्वाह मिले छोरा ने, वाए मोल के घी दूध में लाग जा तो। अरे वा बात तो ठीक सै, फिर बोड़िया ने कह दे, छोरिया ने कह दे, थोड़ा बहुत ड्यूटी पर जाए, पहली काम करवा जा, थोड़ा बहुत सांझ आके करवा दे। नू के वा नू थोड़ी सै हाथ कोन लाऊं जमाए। ओ देवर, मैं कोन ठाऊं चंद्रपाल, वह उठा नहीं, इतना तो घणा ही काम कर दूं। अर फिर सारा दिन वह काम में करे हैं, दफ्तर में जा, उड़े की कोई ठाली बिठाई रखे। भाभी, वा बात तो तेरी ठीक सै, दफ्तर में काम करे सै, बाकी वह जवान भी तो सै। अरे जवान बालक तो 24 घंटे काम कर ले तो भी कोनी हारे। अरे तने बताऊं के एक बात, इब तेरे रिटायरमेंट का टेम आ गया। अरे 60 साल का हो ना जी, तो सरकार भी रिटायर कर दे सै। इब तू भी सै ना अपने कुंजी ताली समझा दे, अर नू कह बेटा या ल्यो अर अपना करो कराओ, अर भाई तू हो जाए फारिग। देवर, इसी किमे बात कोनी, काम बना है इतना करूँ हूँ। अर रही बात रिटायरमेंट की, वा तो सरकारी तनख्वाह दे है, अपना घर का काम तो कदे कर लियो चाहे। अरे तू के काम की ढाल काम करे सै, कम तै कम भी 16 घंटे काम करे सै, इतनी हिम्मत कोनी तेरे में 16-16 घंटे काम करने की। अर हरकत होण लाग गई है देवर, नहीं तो काम तो करे। अरे तो हरकत तो होएगी, उम्र होगी तेरी। अर एक बात और बताऊं तने, तेरा है ना बेटे अर बहू उठा रहे हैं नाजायज फायदा। क्यूकर? मन्ने तो नू लागे सै, तू इस घर की माँ कोनी, इस घर की सै नौकरानी। अब वह तने नौकर की ढाल रखे सै। किसी बात करे देवर, मेरे बहू बेटा है वह। बहू बेटा कोनी, तने दो बोल मीठे बोल दे सै, अर सारे दिन काम का सूड़ लगाई राखै सै, तन्नै तेरा सूट बांध राख्या सै, देखी क्या हालत होगी तेरी। ना ओ देवर, तू तो, मैं चाह बना के ल्याऊं अर तेरी खातर। चाह कोनी पीऊं मैं, एक काम करिए। बाबू। हाँ बेटा। किधर थे? अरे बस नू हांड गया था गाम में थोड़ी बहुत देर। अरे बैठे बैठे जुड़ गया सूं, मखा भाई थोड़ा बहुत हांड आऊं। हाड पा चल ली जाएंगे और तो के सै। बेरा कोनी, वो थारले टाबर चाह की कॉपी उल्टी ले गए सै, बोले बाबू बेरा कोनी किन्ने चलेगा। अरे उसने रोक लिया सतीश ने, नू बोल्या भाई के ढंग सै, वो भाई तन्नै बेरा सै बाती लाग जा नै, उसके 1 घंटा रामायण खत्म कोनी। उसके बात कौन सा पड़े? हाँ। और फिर एक और बात है, कितना ही पानी मरवा ले उस माणस पे। मैं नू कहूं सूं कसूता बड़ाई खोरा सै भाई। वो मिनट में जहाज खरीदे, मिनट में। हाँ, जहाज कोनी, बेरा कोनी के खरीदे वो तो भाई। ए नू सै, फलाणा सै, वो सै, या सै। मैं नू बोल्या भाई, मन्नै घर नै जाण दे, चाह का टेम हो रहा सै, बाळक बाट देख दे। और फिर रही खुई कसर है, वो अशोक पूरी कर दे सै। वो पाणी मारण में घाट सै। वो तो उसका काका लागे सै, नाता में तो सतीश उसका काका लागे सै। हाँ। पण ऊं बातां में वो काका लागे है भाई। कसूते वो दोनों कट्ठे हो जा नै, उनकी तो बातें कोन सामने। फिर तो साबत गाम ने खरीदी खड़े। हैं? साबत गाम। भाई कसूता काम सै उनका तो। मैं तो पंडा छुटा के नर मुश्किल तै आया सूं। मखा भाई मन्नै सै काम, मन्नै जाण दे। बोल्या मेरी सुण के तो जा। बोल्या अरे मैं भाई सुण राखी सै, वो है थारे पर रामायण, तू किसे की बताओगा कि चुगली करेगा कि भाई बड़ाई करेगा, और उनकी बड़ाई को तो बड़े राजी हों भाई। ले बेटी। देख। हाँ। मन्नै भी चाह ना मिली तेरे चक्कर में। अच्छा रे, तू पी लिया रे, मेरी के बाट देखे थे? बैठ गई, बोले बाबू आओ तो चाह बनाई, तन्नै चाह कोन बनाई? अच्छा बेटा, इन्हें बना के दे दिया कर भाई चाह, मेरा तो इसा ही है कि दिन उन्ना चल्या जा, माणसां में बैठ जा तो वहाँ सवेर हो जा। हमने बेरा कोन के बाबू, मजाक करन की आदत है, खुद मना कर दे, थारे बिना टूक भी ना तोड़ै। हाँ, यो सुना, ओए, बोड़िया ने किमे ना कहा करे। मन्नै किमे कही है? कहण लाग रहा यार, मेरा आगे कह सकेल तो बेरा कोन के कहंदा होगा तू। मेरे पे डांट मरवाण के चक्कर में कहो बाबू। अरे बाबू, छोड़ और बात ने, मैं नू कहूँ था, घूम्या, तीर्थां पर जाया। अच्छा रे। हाँ भाई, जाया आवांगे ले, कह तो। मेरे बाबू का भी फोन आया था, मैं भी जाऊंगी, तो दोनों जने इकट्ठे भी कीजियो। हाँ, ठीक कहे बेटी, जाया आवांगे, इब तो भाई राम के नाम लेण का टेम सै, और भाई जाया आवांगे, कोई दिक्कत की बात कोनी। बाकी एक बात बताऊं बेटा। के? देख, तू तो मन्नै नू कह सै तीर्था पर जाया, घूम्या, हैं, और राम के नाम ले, आराम तै बैठा रहा कर। मैं तेरी ताई कोन के, प्रेम वाली बहू। हाँ। रोशनी। हाँ, हाँ। अरे, उसकी के टाबरां ने खराब माटी कर राखी सै। देख, दो छोरे, दो बहू सैं। ओ बाबू, उनका जिक्र ना ही करेगा ने, तो ही ठीक रहेगा। और दिन मेरे लिए ताई आई थी, हाँ। तो मैं बूझी, मैं बूढ़े सेवा पाणी ठीक हो रही तेरे बूढ़ा बारे? बोली, हाँ भाई, सेवा पाणी सही हो रही सै, बहुत सारा काम कर दे सैं, पसंद आके पैर दाबे मेरे, हाथ दाबे। अरे किसे दाबे थे, मैं तो गेहूं आई कोन कह के गया था सोनू, हाँ। मैं तो कहण गया था, मैं भाई वो गेहूं लियाओ, पाछा वो बिक जाएंगे, वो मिलेंगे नहीं मिलाऊंगे। खाट में तो पड़ी थी और भाई सारा काम करे थी, वो दोनों तो बेटे चले गए काम पर, दोनों बहू, और भाई कुनारण लाग रही थी। अरे तो मैं डॉक्टर डॉक्टर ने दिखा ले, बोली, स्याणा डॉक्टर ने कड़े दिखा ल्यूं, बाळकां ने टेम कोनी, कोनी। संभाल कोनी करते बाळक। अरे तुम भी के करे बाबू, कड़े लोगां ने बतांदी फिरे, वे तो डूबे गए। वा नू सोचे तन्ने भी कोई जमा शर्म तारी अपनी लोगां तै बता बता के सारी बात नहीं, बेरा तो किसने कोनी, सबने बेरा है। अरे नू कहा करें, शर्म वाला शर्म डर गया, और बेशर्म नू सोचे मेरे तो डर गया। अरे तवा बात तो ठीक सै, फिर बेटे बहुआं ने तो सोचनी चाहिए। अगर तेरी माँ बूढ़ी हो रही सै, इब उसके आराम करण के दिन सै, और उस पर करवाऊँ वो नौकर की ढाल काम, या कोई अच्छी बात सै के? ये मेरे तै ला ले, तमें मन्नै फली कोन फोड़न द्यो, हैं, हाथ तै लिकड़ा कोन तोड़न द्यो, पाँत टूट जावा, बात अलग सै। वो एक बात बता, थारी उम्र राम का नाम लेने की सै, इब थम काम करोगे तो गाम राम हमने के कहोगा? अगर जवान बाळक हो रहे सै और बुढ़ापा काम करवाण ला रहे सै, जवानी में बतेरा काम कर लिया थमने। बाबू ठीक है, थारा बेटा, बात अगले ने सोचनी चाहिए, पर नू है थोड़ी बूढ़ी हो रही बेचारी, सेवा करनी चाहिए। म्हारा बतेरा जी बड़ा देख देख के रोजी करा कर ले है, पर के बनाई, किमे कर तो ना सकते। ठीक है बेटी, या तो खुद बाळकां ने सोचनी चाहिए, अक माँ की सेवा करां, इब इस पर काम नहीं करावां, लेकिन वो तो कोन सोचे भाई। कई बूढ़े बूढ़ियां तो इसी खराब माटी हो रही सै बुढ़ापा में जाके ने, मैं नू कहूं सूं बस पूछे ही ना भाई। तो बाबू, वा सारे ने रोए जा बेचारी, उन्हें पाया बळदी ना दिखे तो पाड़ बळदी के दिखेगी? भाई। माखी गोता खाएगी। थम तो याही बाट देखी जाओ, कोई हम माखी आगे चा पीवे। देख ले बाबू, फिर मेरे पे डांट मारे जागा। अरे इसके पीण की मैं कोन दी, देख मैं पी ली, तै कोन पी लिया रे? बळदी बळदी पी, मेरे पे कोनी पी जा। हाँ, बळदी बळदी। जा और कॉफी बना दे के जा। भाई, एक काम करिए। दूध खत्म हो गया। बाबू, कह दियो, कोनी बनांदी मैं चा। अरे तो जा। अरे ना बनाओ। तेरे चा बिना के सै, बूढ़े बाढ़े पिया करें चा तो। ठीक सै, मैं टिकट कटवा दूँ थारी, और तुम घूम आओ, जाओ। ठीक सै, घूम आवांगे, और वो उनका गेहूं का करके जाइए किमे। वो सोनू ने पकड़ के ने, के उसने दूसरे ने, वो क्या आशीष नाम सै। ए चंचल, ए बहू, एक कप चाय की कही थी, कितनी बार होगी? ए तेरे पे बणा इतना कर ले, तू मन्ने चाय घूंट ल्या दे। हे भगवान, काम पड़ा दिख। ले माँ, चा है, देख के है। ये इसी चा कुकर है? इसी चा नू है, दूध खत्म हो रहा था, अर इब काढ़ा बना के ल्याई हूँ, इसमें नींबू और अदरक कूट के गेर राखी है, इसने पी ले, आराम हो जाएगा और सारा काम कर ले। मेरे बस की बात ना है माँ, तड़के तो यो धंधा फूक के जाऊं। बेटी, मेरी आस कोनी, जिब्बे काम करना पड़ रहा है ना, मैं के तन्ने करण दूं काम। एक दो दिन की और बात सै, हो जाऊंगी ठीक, फिर वा इतना वा आ जाएगी प्रीति, तो 8-9 दिन हो गए उसने गई ने। तो माँ जद ना सोची तन्ने, अक या के करेगी, घर का करेगी, के ऑफिस का करेगी, हैं? जब तो वा तन्ने भेज दी। हे बेटी, मैं तो किसे ने कोनी कहूँ काम की। देखे, मैं तो बीमार के हुई, ओड़ ते ही बर्तन पड़े। तो यो मेरे हाथ में थोड़ी ना है माँ, मैं तड़के निकल के जाऊँ, सांझ ने आके बड़ूँ, मैं के के करूँगी, नू बताइए। अरे, मेरे तो गोडे टूट लिए बेबे, कोनी बना मेरे पे तो। तेरा जी करे तो कर ले लाडो, अर नहीं कोई और बुला ले बेबे, कोई छोरी छापरी भी कोनी मेरे तो। किसी ने देख बुला माँ, ले। मेरी बात सुन ले, ईब का तो मन्ने दिया कर, काढ़ा दिया बना, मेरा हो रहा ड्यूटी का टाइम, अर मैं ड्यूटी पर जाऊँ हूँ, अर तड़के फिर जाएंगे घर ने। इब तू करिए, चाहे उसने बुला ले, चाहे तेरी किसी रिश्तेदार की छोरी ने बुला ले, मन्ने नहीं बेरा। तड़के ही तेरी छुट्टी है ना? मेरी छुट्टी कोनी, छुट्टी लेके घर ने जाऊँ हूँ। बेटी, मेरी खातर ले ले ना छुट्टी 2 दिन, मेरी आस कोनी। या के बात होई माँ, अक तेरे खातर छुट्टी ले ले? 2 दिन की छुट्टी ली है मन्ने, मेरी माँ के घरां जाऊंगी, उनके कई बार फोन आ लिए। बेटी, माँ तो मैं भी हूँ तेरी, तू वाए है ना, अक तेरे माँ याद भी कोनी आवे। न्यू कहा करदी मैं, तू है माँ है मेरी, और आज तू तेरी माँ के घर आ जाओगी, मतलब यो घर तेरा कोनी। तो माँ, घर है घर की जगह, फिर इसका मतलब यो थोड़ी ना है मैं अपने पीहर आले ने भूल जाऊं, उनके भी तो जाऊंगी, उनका के जमा छोड़ दूं जाना। यो के भाव है बेटी, नींबू के रखे देश का, इसमें मीठा न फीका यो। तो माँ, इस तै आराम हो जाएगा तेरे, यो बुखार चढ़ रहा, कै दिन हो गए तेरे? हे बेटी, मैं कहूँ थी सोनू ने, तू मन्ने डॉक्टर के ले चल, 2 दिन दाखिल रह जाऊंगी मैं। अच्छा, दाखिल और हो जा माँ, फेर यो जमा ए मेरा बेड़ा गर्क करके मानेगी तू। वो मोती झारा लिकड़ गया, फिर मुश्किल हो जाएगी, बुढ़े हाड हो रे। 2 दिन की छुट्टी घरां जाण खातर। ए माँ, मन्ने नी बेरा, बरड़ाए जा, और मैं तो ड्यूटी ने जाऊँ, तेरा तो यो रोणे पीटणे खत्म कोनी हो, मैं तो लेट होण लाग रही हूँ। ठीक सै बेटी। आज न्यू बेरा पाट्या, आदमी के चालदे हाड पाएं की के कीमत हो अर टूटणे की के कीमत हो। आज मेरी आस कोनी न, जब न्यू कहना या बहू न्यू कहा करदी के माँ हो तो तेरे वर्गी। एक दो दिन का और टूर ना था। छकी कोनी? सही 2 साल। अरे बेटा। हाँ, अच्छा। राम राम। तो ठीक सै तेरी। एक बात बता बेटा, तू घूमदा हांडै, अर तेरी माँ घर में बीमार पड़ी, कई दिन हो गए, अरे उसने संभालो कोनी के तमी? होई कोनी माँ ठीक है। अरे क्यां की ठीक होती, डॉक्टर ताई तो दिखाई कोनी, वा गोली ले ले सै अर पड़ी रह सै अर काम धंधा करी जा सै। जांदा जांदा मन्ने कही थी माँ तै, माँ डॉक्टर धोरै फोन कर दूं, जब तो नाटगी, मैं के करूं? अरे ना दवाई लेओगी तो। वा तो नुए कहेगी, तमने सोचनी चाहिए। अब माँ ने डॉक्टर के दिखाया, तड़के उसके किमे हो गया तो, तम तो चले गए घूमण, वो दोनों ड्यूटी पर चले जा, वा बेचारी एकली खाट में पड़ी सै रै। फिर इब ना जावां किते घूमण भी। अरे घूमणा जरूरी कोनी होंदा बेटा, थारे घर ने तीरथ सै। अरे बूढ़ी की सेवा करोगे ना, उसका आशीष लागेगा। Our new घूमोगे, चाहे भाई हरिद्वार चले जाओ, चाहे खाटू जी चले जाओ, चाहे सालासर चले जाओ, बूढ़े सेवा नहीं करे तो भगवान भी राजी कोनी हो। चाचा, मेरी बात सुन, सेवा पाणी में तो कोई कमी है कोनी, बाकी नू चाहे माँ गाम ने किम्मे बताई जा, ये भाई, उसकी समझ सै। बेटा, मेरे ताई बताने की कोई जरूरत कोनी। घरां हमेशा हमेशा अपने मैं रोज देखूं सूं, और सवेरे 4 बजे उठ के काम कर लागे सै और रात ने 10 बजे ताई लागी रह सै। अरे वा बूढ़ी हो रही सै, उस पै के इतना काम हो सै, उसका थोड़ा बहुत सहारा ला दो, तो उसनै आराम मिल जा थोड़ा बहुत। अरे उसनै थोड़ा बहुत आराम मिल जा, ताम कती ए कोन सोचो। चाचा, मेरे तो नै ये तेरी बात जमा पल्ले नहीं पड़ रही। अरे एक बात बता, आज तै पहले भी देख्या करदा तू, इब चार दिन ताम घूमण के चले गए, तामने तो रामलीला बणा खड़ी कर दी। बेटा, रामलीला की बात कोनी, औलाद क्यों पैदा करी जा सै? बुढ़ापे खातर, अक बुढ़ापे में सेवा करेगी, बैठी नै रोटी देगी। लेकिन भाई, ना तो तू सेवा करदा, अर ना वो तेरला भाई सोनू सेवा करदा, अर भाई ये बहुड़िया भी सेवा कोन करदी। तै न्यू कहेगा, "आ काका के कहण लाग रहा है तू?" फिर एक काम करां काका, सारे जणे घरां बैठ जावां अर माँ की सेवा ही करण लाग जावां, फिर रोटी कित तै खाओगे? बेटा, मैं नू कोन कहंदा, अक घर नै बैठ जाओ। नू ए कहण लाग रहा चाचा तू। अरे, तू तो उल्टी लेके पड़ा है बात नै। सवेरे थोड़ा बहुत काम करा जा, सांझ नै करवा दे थोड़ा बहुत। अब भाई बीमार सीमार हो, डॉक्टर नै दवाई दिखा दे, दवाई दुवा दे, अर धोरै बैठ के नै दो मीठे बोल बोल ले ना बुड्ढे तै, बस उसे में शांति हो जाए उसकै। चाचा, साची साची एक बात बताइए, तू किसनै भरया है इतना? अरे मैं क्योंकि तेरे मुंह में तो जबान ए कोनी लिकड़या करदी, आज तू इतना बोलण लाग रहा है। अरे मैं किसे नै कोनी भरया, मेरे भी बेटा बहू सै, नू जमा काम कोन करण दे, लिकड़ा भी कोन तोड़न दे, अर कितनी सेवा करें सै, बड़ाई की बात कोनी। लाग गया मन्नै बेरा, तू चाहवै म्हारे घर का नाश करवाणा, अर वो मैं होण कोन द्यूं। बेटा, मेरे के आंट लागे सै, अक मैं थारा नाश करवाऊं? मैं तो नू सोचूं हूँ, अक तम भी सुख तै रहो भाई, आराम तै बसो, लदो बदो। फिर एक बात बताऊं के, बड्डा बुजुर्ग सै ना भाई, शिक्षा की बात बताया करे सै, अर मैं थारे अच्छे खातर बात बताऊं सी, फिर थारे पल्ले कोन पड़दी। इन बातां में कौन सी शिक्षा होगी? चाचा, तेरे तै एक बात बताऊं, थाम लागे जळणी म्हारे तै, क्योंकि सारे जणे कमावां हां, अर थारे भी नू हो रहा है, इबे सुख तै कुकर बसै है। अरे बेटा, बढ़िया सै, कमाओ ना, तो नू कहा करे हैं भाई, कमांदे में तो, होंदे में तो सीर होया करे सै। मैं तो राजी सूं बेटा, अर मेरा तो समझाण का फर्ज था भाई, समझो ना समझो, वा थारी मर्जी सै। अरे एक काम कर, उसनै जाके संभाल ले अर डॉक्टर नै दिखा दे भाई, वा दुख पा रही सै। चाचा, मन्नै तेरी बात तै एक बात का तो बेरा लाग लिया, जो या राम रमी है ना अपणे बीच में, तू उसनै बंद करवावैगा। अरे किम्मे बंद कोन करवाऊं, आडी सोचे सै, बावले राह की बात बतावै, गधा के आंख में घी घालै तो नू कह मेरी फोड़ै सै। बता भाई, मेरे के आंट लागे सै इनकै उजाड़ के नै, मैं तो नू सोचूं सुख तै रहें भाई। माए, माँ। आ गए बेटा। ओ ले खड़ी माँ। हम तो आ गए, इसी के बिजली पड़गी, 10 दिन घूमण तो के चले गए, तन्नै तो पूरे गांव में चुगली चुगली कर राखी म्हारी। अरे बेटा, मैं तो खाट में पड़ी हूँ, थम गए उस दिन की, मेरी तो हिम्मत भी कोनी बाहर नै जाण की, मैं किसी चुगली करूंगी। रहण दे, वो काका कहण लाग रहा था, बोला तेरी माँ का नू हो रहा, नू हो रहा, उसनै कोन संभाल सकते थाम ही। आ ये ड्रामे तो कितने करवा लो, तेरे पै शुरू तै एक्टिंग बाज सै नै। अरे मैं क्या एक्टिंग कर दी बेटा? देख ले। मन्नै तो दिखण लाग रहा है। मन्नै न्यू बताओ, थारा सफर बढ़िया रहा ना? म्हारा सफर तो बढ़िया रहा, लेकिन आड़ै आंदे ही ना मूड की इसी तिसी कर दी। और ऊपर तै नू और कह है, बोला सफर किसा रहा। बेटा न्यू क्यों बोल रहा है? मन्नै तो किमे ओछी बात भी ना कही। और भी किमे कसर रहगी? सारा गाम तो म्हारे मुंह पै थूकण लाग गया। और ऊपर तै वो काका चंद्रपाल, जिसकी खुद की लुगाई खुद नै मार दी, आज वो म्हारे पै बात मारै है। अरे उसनै कड़ै मार दी, वो तो बीमार हो गई थी। हाँ, बीमार हो गई थी, जब दवाई भी दिवा दी थी उसनै टाइम पे। बेटा। छोड़ नै, किसे तै किमे कहण का फायदा कोनी, जा धर दे बैग भीतरां नै। माँ, लास्ट बार कहूँ हूँ, आराम तै नीचे लिपड़ के खाणा है तो खा ले, ना दिमाग खराब करण की जरूरत नहीं है, ना यो रास्ता बेरा कित जा सकै है। के कह गया रै यो? ये बुढ़ापा में कड़ै जाऊंगी, मन्नै सारी जिंदगी आड़ै कमा कमा के, धंधा पीट पीट काम करया, के टूक खाए, अर इब न्यू कह बोल्या रहणा हो तो रह ले, अर नहीं जा। या के उम्र मेरी लिकड़ के जाण की है, मन्नै तो इसा किसा के कह्या भी कोनी कुछ। भगवान, ये के दिन दिखाण लाग रहा मन्नै। अच्छे सुथरे छोरे, नौकरी लाग रही, सुथरा काम चाल रहा, अच्छा धंधा पीटण लाग रही, मैं बीमार के होगी, सबनै कड़वी लागण लागी। भाभी। भाभी, के हो गया? चक्कर आ गया के? हाँ? के होया? के मन्नै इतना पड़ गई अचानक? बोल दी बस यो। हाँ? आराम तै उठ। देखिए कदे तेरे पड़ जा, संग ना थी तो क्यों काम करे थी? सुर्ग आग लगा दे काम के। हैं? बहू ड्यूटी पे जांगे, मैं यो। ड्यूटी पे जाएंगी, ड्यूटी पे। अर तेरे किमे हो गया, मरगी तो फिर क्या कर लेंगे? फिर भी तो करेंगी वो काम, है? हैं? देवर। के हो गया माँ इब? हाय बेटी, इसकी आसंग कोनी। अरे चक्कर आके पड़ गई या, ये तो मैं आ गया। आसंग ने के हो रहा है इब? इब तो डॉक्टर आके दवाई दे के गया है। अरे कुरलाण लाग रही, किस तरह देखिए। आ देख। इसकी तो आदत हो रही है चाचा। आग की ढाल ताती बळै सै। अरे आदत कोनी हो रही, तमने दिखा कोनी इसकी हालत, कै दिन हो गए। देख ले, ढोंग करण लाग रही है। अरे क्या, एक बात बताऊं बेटी, नू नहीं बोल्या करै सैं, तेरी माँ सै या। अरे क्यों ढोंग करे थी या? ओ चाचा, तम थारी सुलटते रहियो, मैं तो म्हारे घर नै जाऊं, लेट होण लाग रही हूँ। अर बेबे संभाल लिए। हाय, तेरी माँ मरण नै हो रही सै, अर तन्नै घर नै जाण की लाग रही, शर्म आवै थोड़ी बहुत है, हैं? इसमें शर्म कौन सी होती चाचा? क्या हो गया बाबू? घर नै तो जावेगी, कितने दिन हो गए घरां जाई नहीं इसने। अरे कम से कम इतनी तो शर्म कर ले, बड्डे खड़े मंदी आवाज में बात कर ले। के म्हारे घर ना का चौधरी ना पाकै? क्या हो गया? इसी है तो ले जा तू थारे घर नै, तू कर लिए सेवा। थारी या रामायण मेटण आई हूँ, our new कहे ना ले जा घर नै, कर ली सेवा, ले जाऊंगी अर कर लूंगी। तो ले जा। कोई सी बावड़ के आ मत जाइयो, अक उल्टी ले जावांगे। ए बेबे, तू तोड़ कर, लेके जा इसने। चल चाची। ठीक है रे, हम तो। आइए चौधरी। हाँ, एक यो आस है। अरे, डूब के मर जाओ। हम क्यों मर जावां? अरे बेटे कुहाण का लायक कोनी। बाबू। चाचा, सारा बेरा हमने, हम बेटे कुहाण का लायक हां के ना हां। तन्नै शर्म कोनी आंदी के? तीसरा दिन लेर तू आड़ै इस घर में नाश करणा जाए। अरे मेरी भाभी सै, मेरे माँ समान सै, मैं संभालूं के नहीं? बेरा हमने जिसी भाभी सै। हाँ, अरे बाबू, किसने संभाला है? गोबर का नाम गुलाब ना धरै। गूं सै नरा ए कुत्त्यां का, लिपण का न पोतण का। अरे कित्ते तै कोनी। बस। हेलो। मैं थारी जबान लड़ण देंदा। मुंह देख पहले कड़ै खड़्या है। आई बात समझ में, इतना बोलण की जरूरत नहीं है। अरे ओए, के करेगा? के खड़्या सूं? दो धरांगे भैया, के करेगा? मेरे भाई का घर। सोनू। ये वो थारा भाई जीवै कोन्या। हाँ, ले जाओ, तमने भारी होगी के? अरे, ये तमने माँ कम और नौकरानी ज्यादा बना रखी सै, डूब के मर जाओ। बाबू। ठीक खावै है या दोनों टाइम में। ना तू देवर, चल। थारा कसूर कोनी, मन्नै सिर पर धर लिए, आंदे नौकरी लगा दी अर छोरे इनके नाम कर दिए। वो शास्त्री उस दिन साची कहता कि काकी, मेरे तो चश्मा चढ़ रहा है अर तेरे चढ़ा रख्या है। सही कहवै था वो, अर तै भी या बात सही कहवै है कि इन्नै माँ कम नौकरानी ज्यादा चाहिए। माँ हुंदी नै तो आज ये नू कोनी करे, मन्नै इनती एक भी काम ना करवाए, एक भी। अरे तन्नै तो इनका भला ए करया सै, लेकिन ये तो भला कोनी करते। अरे एक बात और सुन ले बेटा, अगर माँ बाप का आंख में आंसू आ जाए ना, तो उन बेटियां ने जीण का भी अधिकार कोनी। देवर। और दो रोटी तो हमने भारी हो रही सै ना, हमने भारी कोनी, मैं राख लूंगा। चाचा इसने। हाँ, ले जाऊंगा। देख, निशान न्यारा दिखाऊं सै, लेकिन भगवान सजा जरूर देगा तमने। सुथरी ढाल पकड़ ली भाई, कदे पड़ जा। बेबे भी घर नै गई अर माँ भी गई, इब घर का काम कौन करेगा? भेजी सही नै। नौकरानी कित गई थारी? नौकरानी किसने बोला भाई? तुम बताओ, कौन थी नौकरानी इस घर में? हैं? कौन थी? थारी माँ थी और कौन थी? अरे सवेरे तै शाम तक तम लागे रहा करते डांगरां की ढाल उसके गैल। शर्म कोनी आई तमने थोड़ी बहुत? नौकरानी क्यां तै थी वा? थप्पड़ मारूंगा मुंह पै तेरे, नौकरानी क्यां तै थी वा? तू सैलरी दिया करता उन्नै यार, क्या थप्पड़ मार? बताऊं के? हैं? घणा बड़ा बण रहा तू? बेरा किस तै बात करण लाग रहा है? क्यों कोनी आया करता मैं थारे घर नै, बेरा है? तेरी माँ नू हाथ जोड़ा करती, मेरे बेटा नै कुछ ना कहियो। नहीं, मेरा बाप नै इतनी परमिशन दे रखी है, गाम में कोए गलत करता हो ना, उनकी सोड़सी भर दे जाके। पर ना, अरे तू शर्म आवै मन्नै तेरे तै कहते हाण भी। तेरी माँ के गैल कोई इसा करता जब, के करती? ये लक्षण करती के? नीचा मुंह करके खड़ी होगी। अरे औलाद हो तो मुश्किल, 9 महीने पेट में राख्यो, हैं? खुद आलां में सोया करती, तमने सुखां में राख्या करती। यो ए करा के उसके गैल, डूब के मर जाओ किते। हाँ, बीण की भुकाम आ गई लुगाइयां की। गोबर खावै था, रोटी कोनी खाता तू, हैं? घर का बड़ा होके तन्नै ये लक्षण करे, लुगाइयां की भकाई में आगे। ब्याह होया बाद बेरा नहीं इसा के मिल जा तमने। के करां भाई, जो बात गई वा गई। करना के है, गू खा लो जा किते, मर जाओ डूब के किते, चुल्लू भर पाणी में। इसी इसी औलाद हो जाए ना, तो उन माँ ने घेट्टां में गूठे दे देने चाहिए, कम तै कम होवे तो नहीं, हाथ जोड़ ले बेचारी। के कुकर्म करे हैं, बड़ा बड़ा जुल्फ ये लुगाइयां गुलाम बणे हांडैं अपने। अरे जिस दिन या बात कही कि तेरी माँ नै काम करवा, तेरी माँ के धक्के मार, उस दिन के दो सपोड़े नहीं धर सका था तू। टूट गए जम्मा तेरे। चूड़ी पहर लो इन्हां हाथां में अर झाड़ू पोछा कर लो घर का, तमने शर्म आंदी हो तो। भाई गलती होगी, के करां इब? अरे मेरे तै क्या ही गलती बताओ हो, गलती तमने करे राखी है। वो मंदिर में जिसमें माथा टेक्या करते ना, उस तीरथ पै जाके मांगो गलती। वा बेचारी और किसे घर ने टूक खाण लाग रही। जो थारे बरगी औलाद है ना, उनके कारण ये वृद्धाश्रम बन रहे हैं, नहीं तो वृद्धाश्रम नहीं होने चाहिए। अर सुन ले मेरी बात कान खोल के, आज यो लास्ट कदम थारा घर में, आज के बाद अगर इस घर में पैर टेक दिया ना, तो मैं मेरा बाप का नहीं, ध्यान राखिए या बात। अरे जिस घर में माँ बाप की इज्जत नहीं, के करूँगा उस घर में बड़ के मैं?